अस्सलाम वालेकुम, मेरा नाम आयशा अर्निंग वाली है और मैं आप सबको अपने शो खुशामदीद कहती हूँ। मेरे शो का नाम है द टॉक स्टूडियो और आज हमारे साथ एक बहुत ही मौजूद मेहमान मौजूद हैं। आज के इस खूबसूरत और ख़ास प्रोग्राम में हम आपके लिए एक नहायत काबिल कदर और मोअज़्ज़ज़ शख्सियत को मदऊ किया है। हमारी आज की मेहमान जो है वो एक बासलाहियत, मेहनती और अपने शोबे में नुमाया मुकाम रखने वाली शख्सियत है। उन्होंने अपनी लगन, मेहनत और मसबत सोच के ज़रिए ना सिर्फ अपनी पहचान बनाई बल्कि दूसरों के लिए भी एक मिसाल कायम की है। मिस गौसिया, हम आपको अपने शो में खुशामदीद कहते हैं। अस्सलाम वालेकुम, कैसी हैं आप? जी, वालेकुम सलाम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। मैं ठीक हूँ अल्हम्दुलिल्लाह। आपका बहुत-बहुत शुक्रिया, आपने मुझे इनवाइट किया। आपका भी बहुत शुक्रिया कि आपने अपने कीमती वक़्त में से हमारे लिए वक़्त निकाला। मिस गौसिया, मेरे देखने वाले नाज़रीन को आप अपना तारुफ़ करवा दें, जी, ताकि वो मेरा भी नाम आपके बारे में जान। जी, मेरा नाम गौसिया ख़ानम क्लाइमेट वाली है और मैं करंटली रेहान एआई टीचिंग ट्रेनिंग बूट बूट कैंप की पार्टिसिपेंट हूँ और मैं एक अकेडमी चला रही हूँ अपने घर पे और इसके साथ-साथ मैं अपना एआई की एजुकेशन के ऊपर फ़ोकस कर रही हूँ फ़िलहाल। और मेरा नेक्स्ट गोल जो है वो क्लाइमेट के ऊपर काम करना है। ये मेरा छोटा-सा तारुफ़ है। अच्छा, तो मिस गौसिया, इसका मतलब है आपका ताल्लुक जो है वो दर्स और तदरीस के शोबे से भी रहा है। जी, जी, मतलब बिल्कुल। आप एज़ अ टीचर भी काम करती रही हैं। तो जी। आपको मतलब होम एकेडमी शुरू करने का ख़्याल कैसे आया? ये एक जैसे एक बंदे के अंदर अल्लाह ताला ने एक ख़ासियत रखी होती है। शुरू से ही एक मुझे शौक था कि मैं पढ़ाऊँ, मैं टीच करूँ या मैं लोगों को सिखाऊँ, जो कुछ मुझे आता है। तो ये चीज़ मेरे अंदर बचपन से ही थी। तो जैसे ही फिर मैं बड़ी हुई हूँ और मैंने पढ़ा है तो फिर मैंने इससे आके पढ़ाना शुरू कर दिया लोगों को, बच्चों को। सही है। तो मिस गौसिया, आप घरेलू ज़िम्मेदारियों के साथ-साथ कैसे मैनेज करती हैं वक़्त को और एकेडमी को? जी, ये चैलेंज तो मुझे रहता ही है कि मैं मसलन के टाइम मैनेजमेंट के हवाले से मुझे इशू रहते हैं कि बीच में मेरी सेहत भी थोड़ी अप डाउन हो जाती है। तो तो मैनेज फिर मैं कर ही लेती हूँ। बस मैं एक लगन है ना काम करने की या एक शौक है, जज्बा है, तो फिर मैं मैनेज हो जाता है। कभी कुछ अप डाउन हो जाता है, कभी स्टडी को अब थोड़ा सा डाउन कर दिया और अपने घर को मैनेज कर लिया, और कभी घर को डाउन करके स्टडी बच्चों की स्टडी के ऊपर फोकस किया ना। तो ये जी, मसलन कि मैं बैलेंस कर लेती हूँ चीज़ों को। कुछ टाइम इधर दे दिया और कुछ इधर दे दिया। जैसे इम्पोर्टेंट समझती हूँ ना कि अब इस चीज़ को ज़्यादा प्रेफ़रेंस की ज़रूरत है, तो फिर मैं जी, उस जी। चीज़ को ज़्यादा टाइम दे के उसको ज़्यादा प्रेफ़रेंस दे देती हूँ, तो वो बेहतर हो जाती है। जैसे ही बच्चों की स्टडी का देखती हूँ कि उनके एग्ज़ाम है, उनके टेस्ट हैं या उनकी कोई वीकनेस आ रही है, तो फिर उसके ऊपर फ़ोकस करती हूँ। तो अल्लाह की बिल्कुल। मेहरबानी से शुक्र है कि दोनों चीज़ें मैनेज हो जाती हैं। अच्छा, आप तलबा को पढ़ाती हैं, तो आप पढ़ाने के लिए मतलब कौन-सा तरीका ज़्यादा इस्तेमाल करती हैं? मैं पढ़ाने के लिए सॉफ्ट नरम तरीका ये इस्तेमाल करती हूँ। मैं समझती हूँ कि हमारे जो तालिब-इल्म हैं या जो जितना मुझे समझ आई है बच्चों की, कि बच्चों का जो माइंड है वो बिल्कुल पाक साफ शफ़ाफ होता है। तो उनको नरम तरीके से ही आप लेके चल सकते हैं और उनको कुछ सिखा सकते हैं। सख्ती से तो बड़े भी नहीं सीखते और ना सुनते हैं बात। तो नरमी ही अख्तियार करनी होती है, और नरमी से ही जो चीज़ आप सिखाती हैं वो बेहतर तरीके से वो अडॉप्ट भी कर लेते हैं। तो प्यार मोहब्बत से पढ़ाती हूँ और इससे ही बच्चे मेरे साथ फ्रेंड बनते हैं और वो मानूस होते हैं मेरे साथ। तो उम, जो कभी किसी मजबूरी से छोड़ के भी चले जाएँ, फिर भी वो कभी कहीं मिल जाएँ तो बड़ा याद करते हैं और अपनी मोहब्बत का इज़हार करते हैं कि हुँ, हमने इसी टीम पढ़ना है दोबारा, लेकिन उनकी अपनी कोई पर्सनल मसाइल की वजह से वो चले जाते हैं छोड़ के। तो बस यही तरीका अपनाया हुआ है, मेरी यही सोच है कि
بچے بہت سافٹ اور بہت نرم و نازک ہوتے ہیں، تو انہیں پیار محبت سے ہی چلانا چاہیے، تو وہ بالکل پیار آپ نے محبت سے بہت سیکھ اچھی جاتے ہیں۔ بات ہے۔ اور اچھا استاد جو ہوتا ہے وہ ہمیشہ بچوں کو یاد رہتا ہے، اور جو مطلب نرم والے طریقے سے پڑھائے، بچوں کو سمجھے، اور مطلب ان ہر کیونکہ ہر بچہ جو ہے وہ مختلف ہوتا ہے دوسرے بچے سے، تو مطلب الگ الگ طرح کے بچے ہوتے ہیں، جیسے ہر انسان کی عادات الگ الگ ہوتی ہیں، تو پھر جی آپ پھر انسان ان کو اسی حساب سے ڈیل کرتا ہے۔ جی جی، ایسا تو ہی ہے۔ کبھی طلباء کو پڑھانے کے دوران کچھ مطلب ایسی ہوئی چیز کہ آپ کو جس میں بہت مشکل پیش آئی؟ نہیں، مشکل تو آپ کا سمجھو کہ ڈیلی کا جو آپ کو ٹاسک ہوتے ہیں یا ڈیلی کے چیلنج ہوتے ہیں بچوں کے، مختلف قسم کے چیلنج ہوتے ہیں بچوں کے، جیسے کچھ بچے ان کی طبیعت خراب ہوتی ہے، وہ بیمار ہوتے ہیں، تو وہ کام کارکردگی پرفارمنس اپنی اس طریقے سے نہیں دے رہے ہوتے، اور کچھ بچے بہت زیادہ شرارتی اور ضدی ہوتے ہیں، تو ان کو علیحدہ سے ڈیل کرنا پڑتا ہے۔ تو یہ مختلف چیلنج ہوتے ہیں، ایک ٹیچر کو کلاس کے پوری کلاس کو لے کے ساتھ چلنا ہوتا ہے، اور سب کو ہم نے سکھانا بھی ہوتا ہے۔ یہ ایک ٹیچر ایک والدین کی طرح ہی ہوتا ہے، وہ کبھی بھی یہ نہیں چاہتا کہ میرا کوئی بچہ اگر بدتمیز ہے یا وہ شرارتی ہے زیادہ، تو میں اس کے اوپر کام فوکس کروں۔ اس کی یہی کوشش ہوتی ہے کہ وہ بھی سیکھے اور ڈیلی بیس پہ سیکھے، کیا اس کے ساتھ تھوڑی سی سختی سے پیش آنا پڑے، لیکن پڑھانا تو ضروری ہوتا ہے، اس کو بھی ساتھ لے کے چلنا ہوتا ہے۔ اس کی شرارتوں پہ ہم فوکس کرتے ہیں اور ان کو کنٹرول کرنے کی کوشش کرتے ہیں، تاکہ باقی کلاس کا انوائرمنٹ جو ہے وہ خراب نہ ہو۔ تو یہ تھوڑے سے چیلنج ہوتے ہیں، تو جن کو ایک ٹیچر جو پروفیشنل بندہ ہوتا ہے وہ اچھے طریقے سے ہینڈل کر لیتا ہے۔ جی بالکل آپ نے صحیح کہا۔ تو میرے آپ طلبا کو موٹیویٹ کیسے کرتی ہیں؟ جی، میں ان کو انعامات دیتی ہوں موٹیویٹ کرنے کے لیے، جیسے کینڈیز وغیرہ ہیں یا بسکٹ ہیں، وہ منگوا کے بچوں کو انعامات دے دیے، اور جو بچے پوزیشن ہولڈر ہوتے ہیں یا ٹیسٹ اچھے مارکس لے آتے ہیں، ان کو پھر ان کو تھوڑے پیسے دے دیے، ان کے لیے کلیپنگ کروا دی کلاس میں، اور ان کے حوالے سے باقی بچوں کو بتایا کہ ان بچوں نے اس طرح کارکردگی کی ہے، تو آپ لوگ بھی اپنی کوشش کریں، اپنے آپ کو اوپر لے کے آئیں، محنت کریں، اور اس طرح باقی بچے بھی موٹیویٹ ہوتے ہیں، اور جو بچے میں نے کر رہے ہوتے ہیں وہ بچے بھی بڑے اچھے طریقے سے اپنی پرفارمنس کو اور مزید بڑھانے کی کوشش کرتے ہیں۔ جی بالکل آپ نے صحیح کہا۔ تو اس میں آپ مطلب آپ نے جیسے اپنے تعارف میں بتایا ہے کہ پنجاب یونیورسٹی سے آپ نے تعلیم حاصل کی ہے، تو جو پنجاب یونیورسٹی سے آپ نے تعلیم لی ہے تدریس کی، اس نے آپ کی کیسے مدد کی ہے ان سب چیزوں میں؟ مجھے سیلف رائٹنگ میرے لیے ایک بہت زیادہ، انگلش سیلف رائٹنگ جو ہے نا ایک مسئلہ رہا ہے کافی عرصہ میرے لیے، جب میں فرسٹ ایئر میں تھی اور سیکنڈ ایئر میں تھی، تو سیلف رائٹنگ مجھے نا بہت ایشو رہا تھا۔ تو وہ جب میں نے گریجویشن کی ہے، تھرڈ ایئر اور فورتھ ایئر کے جب ایگزام دیے ہیں، تو میں نے ایک پرائیویٹ اکیڈمی سے تیاری کی تھی، تو وہاں پہ ٹیچر بہت اچھے تھے، کوآپریٹو تھے، انہوں نے بہت زیادہ مجھے گائیڈ بھی کیا، حوصلہ افزائی بھی کی، اور میں سمجھتی ہوں کہ بہت زیادہ وہ ایجوکیٹڈ جیسے ایک ٹیچر ہوتا ہے اور بچوں کو لے کے چلتا ہے کہ ہم نے کس طریقے سے بچوں کو اوپر لے کے آنا ہے، اور جو ان کی ویکنیس ہے اس کو دور کرنا ہے، تو اس طرح کا ماحول تھا۔ تو پھر اس نے مجھے کانفیڈینس دیا، تو میں نے تھرڈ ایئر کے جب ایگزام دیے تو میری سیلف رائٹنگ امپروو ہو چکی تھی، اور پھر میرے اندر کانفیڈینس آ گیا کہ یہ کوئی اتنا بڑا مسئلہ نہیں تھا جس کو میں نے سمجھا ہوا تھا۔ تو پھر اس کے بعد میں نے فورتھ ایئر کے ایگزام دیے، تو پھر سیلف رائٹنگ اور زیادہ بہتر ہو گئی۔ تو اس طرح جو ہے مجھے یہ ایک چیلنج تھا، جو کہ تدریس میں سمجھتی ہوں کہ مجھے اس سے کافی ہیلپ ملی ہے۔ میں نے جب بچوں کو پڑھاتی تھی اور سینٹینسز، اب میں جتنا بھی بچوں کو کام ٹاسک ملتے ہیں اسکول سے، آج کل کی بکس کافی جو ہے ڈیفیکلٹ آ رہی ہیں، مختلف اسکولوں کی ہوتی ہیں، تو میں کروا کے بھیجتی تھی، تو جو عام کلاس ٹیچر ہوتی تھی بچوں کی، وہ اس کو سمجھ نہیں آ رہے ہوتے تھے وہ سینٹینس جو میں لکھ کے بچوں کو دے دیتی تھی، کیونکہ وہ خود سے ہی بنا کے دینے ہوتے تھے۔ تو اس وقت تو چیٹ جی پی ٹی بھی نہیں تھی، مطلب کہ اتنا یوز مجھے پتا نہیں تھا کہ چیٹ جی پی ٹی بھی کوئی ایپ ہے تو اس سے مدد لی جا سکتی ہے، تو میں خود سے ہی بنا کے دیتی تھی، تو وہ
फिर अपनी प्रिंसिपल के पास लेके जाती थी टीचर कि ये होमवर्क करके आए हैं बच्चे, तो ये सेंटेंस टीचर ने इस तरह लिख के दिए हैं। तो फिर वो मैं प्रिंसिपल को थोड़ा आइडिया था, तो वो कह देती थी कि ये बिल्कुल ठीक है सेंटेंस, लेकिन टीचर की समझ में नहीं आ रहे होते थे। तो फिर इस तरह की बातें बच्चे आगे शेयर करते हैं, बताते हैं, तो फिर बहुत खुशी होती है कि हाँ ठीक है, आपने कुछ सीखा है तो आप आगे से कन्वे कर रहे हैं। तो जी, मसलन कि आपका कबूल भी किया जा रहा है नॉलेज, जी, जी, तो बिल्कुल खुशी सही बात मिलती है। है। क्योंकि वो आप वाली बात है, कभी-कभी हमें चीज़ें मुश्किल लगती हैं, लेकिन जब हम उनको करने का सोचते हैं, तो फिर वो हमारे लिए आसान हो जाती हैं। जी, जी। तो मिस गोसिया, आप तनकीद या फीडबैक को कैसे लेती हैं? मतलब कभी तनकीद, होता है ना आपके पॉज़िटिव में जी, भी जी। करता है, कोई नेगेटिव वे में भी करता है। जी, ऐसा ही है। तो तनकीद का मेरे पॉइंट ऑफ व्यू ये होता है, जब भी कोई तनकीद करे, तारीफ तो वैसे ही लोग कर जाते हैं और खुशी भी होती है तारीफ से। लेकिन जब कोई बंदा आपकी तनकीद आपके ऊपर कर रहा होता है, मेरा फर्स्ट जो है वो काम ये होता है कि सबसे पहले तहम्मुल के साथ उनकी बात सुननी है, और देखना ये है कि वो सारी गुफ्तगू के अंदर आपके अंदर क्या तब्दीली लेके आना चाहते हैं, कि मसलन कि आपके अंदर कोई ऐसी कमी है जिसको वो आपको पॉइंट आउट करवाना चाह रहे हैं। तो मैं बस उस चीज़ को देखती हूँ कि उन्होंने क्या, यानी कि मैं अपने अंदर उसमें उस गुफ्तगू में कौन से पॉइंट हैं जिनके जिनके ऊपर मैं काम करके अपने आप को बेहतर बना सकती हूँ। तो बाकी इसके अलावा जितनी भी ऐसा आलतू-फालतू बातें होती हैं, वो सारी फिर वो ऊपर से गुज़ार देती हूँ मैं, कि मैं मसलन कि इनके साथ मेरा कोई कंसर्न नहीं है। जी, तो जी। ये मुख्तलिफ, क्योंकि मुख्तलिफ माइंड के लोग होते हैं, और वो उनका अपना ही एक तरीका होता है बात करने का, क्योंकि हर बंदा तो एजुकेटेड भी नहीं है और वुसअत वाला माइंड भी नहीं होता उसका। तो मैं उसमें जी, से सिर्फ़ अपने काम की चीज़ें देखती हूँ कि वो काम की चीज़ों की क्या बात कर रहे हैं, और खामोशी से उनकी बात सुन लेती हूँ, और जो काम जिसके ऊपर काम करना होता है, उसके ऊपर काम करके बेहतर बना देती हूँ उस चीज़ को। बिल्कुल आपने सही दुरुस्त फरमाया। तो आपके नज़दीक तालीम का असल मकसद क्या है? मेरे नज़दीक तालीम का मकसद है इंसान की किरदार को सँवारना। क्योंकि इंसान जब इस दुनिया में पैदा होता है, तो तालीम जो है वो उसको सँवारने का एक ज़रिया है, कि सँवारने से मुराद ये है कि उसकी दिमाग के अंदर एक तो वुसअत आ जाए माइंड के अंदर, कि जो ज़्यादा पढ़ा लिखा बंदा होता है उसका ज़्यादा एक्सपोज़र होता है, और जो कम होता है उसका एक्सपोज़र कम होता है, उसका एक्सपीरियंस कम होता है। तो तालीम का अगर चाहे थोड़ी भी तालीम हासिल की जाए, थोड़ी भी क्लासेस पढ़ी जाएँ, कुछ भी किया जाए, लेकिन उसका असल मकसद यही होना चाहिए कि हम इसके ज़रिए अपने किरदार को किस तरह सँवार सकते हैं, कि अपने किरदार में पॉज़िटिव और इस्लामिक लिहाज़ से किस तरह बेहतरी ला सकते हैं, जिसको यूज़ करके हम अपना इंडिविजुअल तौर पे अपने आप को बेहतर कर सकें, और हमारे अमल को देख के दूसरों को भी फ़ायदा हो, दूसरे भी इंस्पायर हों, और दूसरों को भी सुकून हो हमारे ज़रिए, ना कि हमारी जी, तालीम जो है दूसरों के लिए मसाइल पैदा कर दे। मसाइल पैदा कर दें। तो मतलब आप जैसे टीचर भी हैं, ऑनलाइन अकेडमी भी करती हैं, ज़ाहिर है उसमें अलग-अलग तरह के तालिबे इल्म आते हैं। आपको लगता है कि मतलब हमारे फ़िज़िकल जो स्कूल हैं, जो उनमें निसाब पढ़ाया जाता है, उनमें मतलब हमें कोई ऐसी तब्दीली करनी चाहिए? क्योंकि मतलब मेरा अपना ये ज़ाती ख़्याल है, हर किसी की अपनी राय होती है। तो कुछ चीज़ें ऐसी हैं, मुझे लगता है जो हम बच्चों को वैसे ही पढ़ाते हैं, शायद वो प्रैक्टिकल लाइफ़ में जब वो आते हैं, तो वो उनका मतलब इस्तेमाल नहीं करते। या फिर हमें उस तरह से चीज़ें नहीं सिखाई जाती कि हम अमली तौर पे जब ज़िंदगी में आएँ तो हम मतलब फ़ौरन से अपने पाँव पे खड़े हो जाएँ। जैसे कुछ शोबे तो हैं उनमें लोग बच्चे प्रैक्टिकल करते हैं। जैसे कि मिसाल के तौर पर एक डॉक्टर है, वो डॉक्टर्स इसलिए ज़्यादा कामयाब होते हैं या उनको ज़्यादा इसलिए मतलब वो काम करते हैं क्योंकि वो प्रैक्टिकली करते हैं अपना काम। तो फ़ौरन इनकी जॉब्स वगैरह हो जाती हैं, या बैंकिंग की फ़ील्ड है या कोई आर्मी में है। लेकिन इसके अलावा जितने भी मतलब हमारे यहाँ शोबे हैं, या मतलब बहुत ज़्यादा दायरा अब जॉब्स का इतना वो नहीं है। जॉब्स भी अब कम है हमारे कंट्री में तो। तो आपको क्या लगता है मतलब इसके अंदर हमें कुछ चेंज चाहिए, कुछ चेंजिंग होनी चाहिए इन चीज़ों के अंदर? जी, जी, बिल्कुल, मैं इसके ऊपर बात करना चाहूँगी। बिल्कुल ज़रूर इसके ऊपर काम करने की ज़रूरत है। सबसे पहली बात तो ये है कि हमारे जो बच्चे हैं, वो अल्लाह पाक ने ऐसी एक मख़लूक़ बनाई है
کہ جیسے ایک ہمارا کمپیوٹر ہوتا ہے وہ تھکتا نہیں ہے، اور اس کے اندر جتنی بھی ہم چیزیں ڈالتے ہیں فیڈ ہوتی رہتی ہیں، اسی طرح ہی ایک بچہ ہوتا ہے، اس کا بالکل مائنڈ صاف ہوتا ہے اور ڈیلی بیس پہ وہ ایک کمپیوٹر کی طرح ہی چل رہا ہوتا ہے۔ بعض دفعہ آپ نے بھی ایکسپیرینس کیا ہوگا کہ بچے کچھ چیزیں ان کو قاعدہ طور پہ سکھائی نہیں جاتی، لیکن ان کے انوائرمنٹ کے اندر ہو رہی ہوتی ہیں تو وہ آٹومیٹیکلی جو ہے وہ سیکھتے رہتے ہیں۔ مثلا کہ میرا چھوٹا بچہ ہے تو وہ کچھ ایسی چیزیں ہیں کہ جو اس کے بڑے بہن بھائی یا اس کے والد یا والدہ کر رہے ہوتے ہیں تو وہ ہوں، آٹومیٹیکلی دوسرے دن اس کا ذکر کر رہا ہوتا ہے، یا اس طرح کوئی نعت ہوتی ہے نعت پڑھ رہا ہوتا ہے، یا کوئی تلاوت بچے کرتے ہیں تو تلاوت کر رہا ہوتا ہے۔ تو یہ ایک مثال ہے کہ بچوں کا دماغ اس طریقے سے چلتا ہے۔ تو ہمارے بچے ماشاءاللہ سے ایک اگر شرعی لحاظ سے دیکھا جائے تو 14-15 سال کا ہمارا بچہ بالغ ہو جاتا ہے، جوان ہو جاتا ہے اور فل انرجیٹک ہوتا ہے، اس وقت وہ سیکھنے کے پورے موڈ میں ہوتا ہے، اور اس ایج میں وہ 8 کلاس ہوتی ہے اس بچے کی۔ تو میرے خیال میں 8 کلاس کے اندر ہی بچوں کو 4 سے 5 ایسی ایکٹیویٹیز اور ایسی بکس یا ایسی چیزیں کروانی چاہیے جو کہ جن کے اوپر اس نے فیوچر میں آگے جا کے کام کرنا ہے یا فیوچر میں اس نے سیکھنا ہے۔ اگر 5 سے 6 سال وہ انہیں 8ویں کلاس سے لے کے 4تھ ایئر تک گریجویشن تک وہ کرتا ہے کام، تو وہ کمانے کے قابل ہو جاتا ہے، وہ اس میں اس کا ایکسپوئر بھی بڑھ جاتا ہے، اور اس کے اوپر اپرچونٹیز بنانے کی ضرورت ہے خاص طور پہ۔ ہوں، تو اپرچونٹیز ہاں، اگر بالکل بن آپ جائیں تو بالکل جو ہے وہ بچے ہمارے کارآمد ہو سکتے ہیں۔ وہ 16 ایئر کے ہوں گے جب، تو اچھے خاصے وہ ارننگ کر رہے ہوں گے، اور 18 ایئر میں بچے جو ہے وہ ماشاء اللہ اب 18 کا جو کہا ہوا ہے ہماری گورنمنٹ نے کہ 18 کی ایج میں جا کے آپ کی شادی آپ نکاح کر سکتے ہیں، تو ان کی جب بچہ پاؤں پہ کھڑا ہوگا تو وہ ڈیفینیٹلی وہ شادی بھی کر سکے گا۔ تو اس طریقے سے ہمارے سوسائٹی کے بہت سارے مسائل حل ہو سکتے ہیں، کہ مثلا کہ جو بچے ادھر ادھر ان کا دھیان بٹ جاتا ہے یا وہ اپنا ٹائم ویسٹ کرتے ہیں۔ اور سب سے جو مین اس میں بات ہے کہ بچے جیسے میں نے بتایا کہ 14 سال یا 15 سال کی عمر میں فل انرجیٹک ہوتے ہیں، اور اگر وہ کسی ایک کام کے اوپر یا 2-3 کام کے اوپر وہ فوکس کر کے اس کو پریکٹیکل بھی کریں اور سیکھیں بھی صحیح، تو کافی جو ہے 24-25 سال کی عمر میں کافی زیادہ وہ ایک اپنا امپائر کھڑا کرنے کے قابل ہو جاتے ہیں، چاہے چھوٹے بیس کے اوپر ہی ہو۔ تو یہی ایک ایج ہوتی ہے مثلا کہ فل ایج جو ہوتی ہے کہ آپ کی کام کرنے کا جو لیول ہوتا ہے وہ بہت زیادہ ہوتا ہے، آپ کم بھی سو کے زیادہ دیر کام کر سکتے ہیں، کیونکہ جب ایج 30 ایئر کے ابو جانا شروع ہو جاتی ہے تو 1% جو ہے بندے کی انرجی کم ہونا سٹارٹ ہو جاتی ہے۔ اس وقت اس طریقے سے نہ ہی بندہ سیکھ سکتا ہے اور نہ ہی بندہ اس طریقے سے کام کر سکتا ہے۔ تو یہ اس چیز کے اوپر فوکس کرنے کی ضرورت ہے۔ یہ بچوں کا جو پیک ٹائم ہوتا ہے اس کو یوٹیلائز کرنے کے لیے مواقع پیدا کرنے کی ضرورت ہے۔ یہ بالکل آپ نے بات درست کہی ہے کہ ہمیں مواقع پیدا کرنے چاہیے اور ہمیں بچوں کو ایسی چیزیں سکھانی چاہیے تاکہ جب وہ عملی زندگی میں قدم رکھیں تو وہ چیزیں ان کو واقعی فائدہ دیں اور وہ کچھ کرنے کے قابل ہو جائیں۔ تو اس جی چیز پر بہت کام کرنے کی ضرورت ہے، آپ نے بالکل ٹھیک کہا۔ اچھا ماشاء اللہ سے آپ نے جیسے دینی تعلیم بھی لی ہوئی ہے تو آپ کے نزدیک مطلب آپ دینی اور دنیاوی تعلیم کو کیسے توازن اس میں قائم کرتی ہیں؟ توازن قائم کرنے سے مثلا کہ کیا مراد، میں سمجھتی ہوں کہ دینی تعلیم تو ضروری ہے نا، یہ کہ یہ تو آپ کے اوپر ہوں، فرائض، تو مثلا کہ آپ فرض نے ہے ہمارے اوپر جی۔ جی یہ تو آپ کے اوپر فرائض ہے لیکن نا آپ کو اللہ۔ شوق ہے نا، آپ نے اسے ڈیٹیل میں پڑھا ہوا ہے، تفصیل سے پڑھا ہوا ہے، تو اس میں مطلب مراد یہ ہے کہ جو ایسے لوگ جیسے جو دیکھنے والے ہیں جو اس کو ڈیٹیل سے پڑھنا چاہتے ہیں تو ان کے لیے آپ جو جن کو مطلب یہ بہت مشکل لگتی ہے تو ان کے لیے آپ کیا پیغام دینا چاہیں گی؟ جیسے کوئی بھی کام ہے نا، سب سے پہلا پوائنٹ تو یہی ہے کہ اگر آپ کوئی بھی کام آپ کو مشکل لگتا ہے اور آپ کے اندر ایک لگن ہے، چاہت ہے کہ آپ سیکھیں اس کو، تو آپ سیکھنا سٹارٹ کر دیتے ہیں۔ پہلا قدم آپ نے اٹھانا ہوتا ہے اور پھر کنٹینیو اس کے اوپر فوکس کرنا ہوتا ہے، آپ نے اس کو سیکھنا ہوتا ہے، مسلسل اس کو ٹائم دینا ہوتا ہے اپنی لائف میں سے نکال کے، تو پھر ہی آپ فل ہو سکتے ہیں نا، آپ کی وہ خواہش پوری ہو سکتی ہے۔ تو اسی طریقے سے ہی آپ فائدہ اٹھا سکتے ہیں اس چیز سے۔ تو باقی جو دینی تعلیم کے حوالے سے آپ نے بات کی ہے یہ تو مسٹ ہے، جیسے کہ ہمارے پیارے آقا صلی اللہ علیہ وسلم نے فرمایا کہ علم حاصل کرو چاہے تمہیں چین ہی کیوں نہ جانا پڑے۔ تو اس وقت وہ مدینہ منورہ میں تھے اور مکہ معظمہ میں
तशरीफ़ फरमा थे जब वो तबलीग करते थे, और चीन उस वक़्त जो है काफ़ी दूर एरिया में शुमार होता था, कि मसलन के चीन लोग उस वक़्त सफ़र घोड़ों पर करते थे और पैदल सफ़र करते थे। तो चीन जो है बहुत ज़्यादा दूर दराज के ममालिक में जो है शुमार किया जाता था। तो प्यारे आका ने एक इल्म की, दीन के इल्म की जो है वो अहमियत बताई और बताया कि इल्म हासिल करो। वो दीन की तालीम थी। तो दीन की तालीम जब बंदा हासिल करता है और जब उसके ऊपर अमल करता है तो उसकी बहुत ज़्यादा बरकतें उसको मिलती हैं, दुनिया में भी और आखिरत में भी। और दुनियावी तालीम इसलिए भी ज़रूरी है कि इसको साथ लेके चलना होता है कि हम अपनी कुछ पढ़ सकें, कुछ लिख सकें, और कोई बात करने के हमारी कन्वर्सेशन जो है वो उर्दू और इंग्लिश के अंदर होती है, तो उसको करने के लिए भी हमें दुनियावी तालीम हासिल करना ज़रूरी है। वो हमें लाइफ गुजारने के लिए, दुनियावी ज़िंदगी गुजारने के लिए ज़रूरी है। तो ये दोनों चीज़ें जो है मस्ट है। सही। तो मिस कोसिया, आपके मतलब जैसे आप अपनी एकेडमी भी चलाती हैं, घर को भी मैनेज करती हैं, तो आप मतलब क्या सोचती हैं कि आप खुद को अगले 5 साल में कहाँ देखती हैं? और आपके क्या-क्या गोल्स हैं जो आप अचीव करना चाहती हैं? जी फ़िलहाल तो मेरा जो है ना गोल फ़ोकस इसी चीज़ के ऊपर है कि मैंने अपना जो क्लाइमेट वाली अपने नाम के साथ लगाया है, कि मैं हुँ, अगले 5 साल में यही देखना चाहती हूँ कि मैं उसके ऊपर काम कर चुकी हूँ काफ़ी ज़्यादा, कि मैं जो है मेरे आस-पास का माहौल जो है वो ग्रीन हो चुका हो, मतलब प्लांटिंग कर चुकी हूँ, और अपनी घर की सब्जियाँ उगा के खा रही हूँ, और अपनी सेहत अच्छी से बना रही हूँ, अपने आस-पास के लोगों ये तो को बहुत इस अच्छी चीज़ से बात है। मुतासर कर चुकी हूँ। तो अगले 5 साल में मैं इसी चीज़ के ऊपर देखती हूँ खुद को। ये बहुत तो ज़्यादा मतलब ज़रूरी है। जैसे कि अगर जैसे कि मिसाल के तौर पे मैं आपको देख रही हूँ और मतलब मुझे इस चीज़ का शौक है, तो मतलब इसे हम छोटे पैमाने पर कैसे शुरू कर सकते हैं? शौकिया तौर पे आप इसको छोटे से मसलन के पॉट्स मिल जाते हैं प्लास्टिक के, और घर के अंदर भी पॉट्स आपके खाली आपको मिल जाएँगे। तो उसके अंदर आप नेट से अपनी मसलन के जो भी उसकी इंग्रीडिएंट्स चाहिए चाहिए होते हैं, मिट्टी और उसके साथ जो भी शामिल करना होता है, वो सारी चीज़ें ऐड करके आप एक्सपीरियंस के तौर पे सबसे पहले उसका आप हरा धनिया उगाएँ, तो पुदीना उगाएँ, टमाटर उगाएँ, तो आपको एक्सपीरियंस होगा। जब वो बड़े हो जाएँगे पौधे, और फिर जो है ना फिर आपको खुशी मिलेगी, और आपको एक कॉन्फिडेंस भी आएगा कि हाँ, वाक़ई ये घर पे भी हो सकता है, और छोटे लेवल पे भी हो सकता है। जी, तो ये जो मतलब आप क्या मिक्स करती हैं? मतलब आप कैसे बनाती हैं मट्टी? मैं फ़िलहाल इसके ऊपर काम नहीं कर रही हूँ, क्योंकि मैं जहाँ पे मैंने काम स्टार्ट करना है उस जगह पे फ़िलहाल मैं रिहाइश पज़ीर नहीं हूँ, और वहाँ पे ये सारा पॉसिबल नहीं है। मेरे माइंड में ये चीज़ें सारी आती हैं, तो अभी फ़िलहाल मुझे स्टार्ट करने के लिए मैं एक और जगह पे शिफ्ट होना है, तो फिर उसके बाद वहाँ पे एनवायरनमेंट सारा होगा इस चीज़ के बिल्कुल मुताबिक। तो फिर इंशाल्लाह वहाँ पे कोशिश करेंगे स्टार्ट करने की इंशाल्लाह। अल्लाह ताला आपको कामयाब करे, बहुत अच्छी सोच है और मतलब क्या होता है आप खुद मतलब मेहनत करें, खुद इस चीज़ पर काम करें। जी, इंशाल्लाह ज़रूर। मेरा तो यही गोल है कि मैं इसके ऊपर काम करूँ और अपने इस काम से जो है मुतासर करूँ लोगों को, और मैं चाहती हूँ कि मैं अपने बच्चों के अंदर भी ये चीज़ जो है वो छोड़ के जाऊँ कि इन चीज़ों की बहुत ज़्यादा अहमियत है। तो जी, वो भी इस चीज़ को समझें, और आगे आने वाली नस्लें भी इस चीज़ को देखें, और हो सकता है वो अख्तियार भी करेंगे आने वाले वक़्त में। क्योंकि ये हर इंसान को इस चीज़ की ज़रूरत वक़्त के साथ-साथ ज़रूर महसूस होती है। ज़रूरत है। जी। और आप मतलब मेरे देखने वाले नाज़रीन को आखिर में क्या पैगाम देना चाहेंगी? मैं आपके देखने वाले नाज़रीन को यही काम पैगाम देना चाहती हूँ कि हरकत के अंदर बरकत है। तो कोई भी कहीं भी अगर वो है तो और कुछ करना चाहता है, कुछ सीखना चाहता है, तो सबसे पहले तो पहला स्टेप ही लेना जो है वो मुश्किल होता है इंसान के लिए। हालात जी, हमारे कभी भी हमारे मुताबिक नहीं होते, और ना ही कभी भी माहौल हमारे लिए 100% या 50% ठीक होता है कि हम अपने उस काम के लिए समझें कि अब ठीक है जी, अब मैं स्टार्ट करूँ। तो कभी भी ऐसा नहीं होता। तो हम अगर हमारे दिल में कोई ख़्वाहिश है या हम कुछ करना चाहते हैं, कुछ सीखना चाहते हैं, तो उसके लिए हमें पहला कदम उठाना ज़रूरी है, और मुसलसल उसके ऊपर मेहनत करते रहें और अल्लाह पाक से दुआ करते रहें, तो अल्लाह पाक खुद ही ऐसे हालात पैदा कर देता है कि आपको कामयाबी मिलना शुरू हो जाती है। बिल्कुल आपने सही कहा।
تو میں آپ کی بےحد مشکور ہوں کہ آپ نے قیمتی وقت نکال کر ہمارے ساتھ اپنی قیمتی باتیں اور تجربات شیئر کیے۔ امید کرتی ہوں کہ آپ سب نے بھی اس گفتگو سے بہت کچھ سیکھا ہوگا اور آپ اسے اپنی زندگی میں ضرور اپنائیں گے۔ آپ کا بہت شکریہ مس کوسیا کہ آپ نے جی اپنا قیمتی وقت نکالا۔ جی آپ کا بھی بہت بہت شکریہ، آپ نے ہمیں اپنے پروگرام میں دعوت دی اور ہمیں اپنے خیالات کے اظہار کرنے کا موقع دیا۔ جزاک اللہ خیرہ۔ بہت شکریہ آپ کا۔ اس کے ساتھ ہی ہم اجازت چاہیں گے۔ آپ سب لوگ اپنا خیال رکھیے گا۔ اللہ حافظ۔